बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। क़द अफ़लहल मुमिनून। बेशक ईमान वारा कामयाब थी विया। अल्लज़ीना हुम फ़ी सलातिहिम ख़ाशिऊन। जेकी पंहिंजी नमाज़ में निवड़त ऐं आजिज़ी कंदड़ आहिनि। वल्लज़ीना हुम अनिल लग़्वी मुअरिदून। ऐं उहे जेकी फ़ुज़ूल ॻाल्हि खां मुंहुं मोड़ींदड़ आहिनि। वल्लज़ीना हुम लिज़्ज़काति फ़ाइलून। ऐं जेकी ज़कात ॾियण जो कमु करण वारा आहिनि। वल्लज़ीना हुम लिफ़ुरूजिहिम हाफ़िज़ून। ऐं उहे जेकी पंहिंजे शर्मगाहुनि जी हिफ़ाज़त कंदड़ आहिनि। इल्ला अला अज़वाजिहिम औ मा मलकत ऐमानुहुम फ़इन्नहुम ग़ैरु मलूमीन। पर पंहिंजे घर वारियुनि या शरई बानियुनि ते जेकी हिननि जे हथ जी मिल्कियत आहिनि, पोइ बेशक उन्हनि ते का मलामत नाहे। फमन इब्तग़ा वराअ ज़ालिक फ़उलाइक हुमुल आदून। पोइ जेको इन्हनि खां सवाइ कुझु ॿियो घुरे त उहे ई हद खां लंघण वारा आहिनि। वल्लज़ीना हुम लिअमानातिहिम वअहदिहिम राऊन। ऐं जेकी पंहिंजे अमानतुनि ऐं पंहिंजे वाइदे जी पासदारी कंदड़ आहिनि। वल्लज़ीना हुम अला सलवातिहिम युहाफ़िज़ून। ऐं जेकी पंहिंजी नमाज़ुनि जी हिफ़ाज़त कंदा आहिनि। उलाइक हुमुल वारिसून। उहे ई माण्हू वारिस आहिनि। अल्लज़ीना यरिसूनल फ़िरदौस हुम फ़ीहा ख़ालिदून। उहे जन्नतुल फ़िरदौस जा वारिस थींदा। उहे इन में हमेशा रहंदा। वलक़द ख़लक़नल इंसान मिन सुलालतिन मिन तीन। ऐं बेशक असां इंसान खे चूंडियल मिटीअ मां बणायो। ثم جعلناه نطفة في قرار مكين। पोइ उनखे हिकु मज़बूत जाइ में पाणी जो कतरो बणायो। ثم خلقنا النطفة علقة فخلقنا العلقة مضغة فخلقنا المضغة عظاما فكسونا العظام لحما ثم أنشأناه خلقا آخر فتبارك الله أحسن الخالقين। पोइ असां उन पाणीअ जे कतरे खे ॼमियल रतु बणायोसीं। पोइ ॼमियल रतु खे गोश्त जे ॿूटी बणायोसीं। पोइ गोश्त जे ॿूटीअ खे हॾियूं बणायोसीं। पोइ असां इन्हनि हॾियुनि खे गोश्त पारायो। पोइ उनखे हिकु ॿी सूरत बणाए छॾियो। त वॾी बरकत वारो आहे उहो अल्लाह जेको सभ खां बहितर बणाईंदड़ आहे। ثم إنكم بعد ذلك لميتون। पोइ उन खां बाद तव्हां ज़रूर मरण वारा आहियो। ثم إنكم يوم القيامة تبعثون। पोइ तव्हां समूरा क़यामत जे ॾींहुं उथारिया वेंदो। वलक़द ख़लक़ना फ़ौक़कुम सबअ तराइक़ वमा कुन्ना अनिल ख़ल्क़ि गाफ़िलीन। ऐं बेशक असां तव्हांजे मथां 7 रस्ता बणाया ऐं असां मख़लूक़ खां बेख़बर न आहियूं। वअंज़लना मिनस समाइ माअन बिक़दरिन فأسكناه في الأرض وإنا على ذهاب به لقادرون।
ऐं असां आसमान मां हिकु अंदाज़े सां पाणी लाथो, पोइ उन खे ज़मीन में रखियो, ऐं बेशक असां उन खे खणी वञण ते क़ादिर आहियूं। فأنشأنا لكم به جنات من نخيل وأعناب لكم فيها فواكه كثيرة ومنها تأكلون। पोइ उन पाणीअ मां असां तव्हां जे लाइ खजुनि ऐं अंगूरनि जा बाग़ पैदा कया। तव्हां जे लाइ इन्हनि बाग़नि में कई मेवा आहिनि ऐं इन्हनि मां तव्हां खाईंदा आहियो। وشجرة تخرج من طور سيناء تنبت بالدهن وصبغ للآكلين। ऐं असां वण पैदा कयो जेको तूर सीना जबल मां निकिरंदो आहे। तेल ऐं खाइण वारनि जे लाइ बोड़ पैदा थींदो आहे। وإن لكم في الأنعام لعبرة نسقيكم مما في بطونها ولكم فيها منافع كثيرة ومنها تأكلون। ऐं बेशक तव्हां जे लाइ चौपाइनि में सम्झण जो मक़ाम आहे। असां तव्हां खे इन मां पीआरियूं था जेको इन्हनि जे पेट में आहे, ऐं तव्हां जे लाइ इन्हनि में घणा फ़ाइदा आहिनि ऐं इन ई मां तव्हां खाईंदा आहियो। وعليها وعلى الفلك تحملون। ऐं इन्हनि ते ऐं ॿेड़ियुनि ते तव्हां खे सवार कयो वेंदो आहे। ولقد أرسلنا نوحا إلى قومه فقال يا قوم اعبدوا الله ما لكم من إله غيره أفلا تتقون। ऐं बेशक असां नूह खे संदसि क़ौम ॾांहुं मोकिलियोसूं। उन फरमायो, ऐं मुंहिंजी क़ौम, अल्लाह जी इबादत करियो, उन खां सवाइ तव्हांजो को मअबूद नाहे। पोइ छा तव्हां डिॼो नथा? فقال الملأ الذين كفروا من قومه ما هذا إلا بشر مثلكم يريد أن يتفضل عليكم ولو شاء الله لأنزل ملائكة ما سمعنا بهذا في آبائنا الأولين। पोइ उन जी क़ौम जे काफ़िर सरदारनि चयो, ही त तव्हां वांगुरु ई हिकु इंसान आहे जेको चाहे थो त तव्हां ते सरदार बणिजी वञे, ऐं जेकॾहिं अल्लाह घुरे हा त हू मलाइक लाहे हा। असां त इहा ॻाल्हि पंहिंजनि अॻियनि अबनि ॾाॾनि में कोन ॿुधी। إن هو إلا رجل به جنة فتربصوا به حتى حين। ही त सिर्फ़ हिकु अहिड़ो मर्द आहे जंहिं ते जुनून पंतारी आहे, सो हिकु वक़्त ताईं इंतज़ार करियो। قال رب انصرني بما كذبون। नूह अर्ज़ कयो, ए मुंहिंजा रब, मुंहिंजी मदद फरमाए हिन ते जो इन्हनि मूं सां इनकार कयो आहे। فأوحينا إليه أن اصنع الفلك بأعيننا ووحينا فإذا جاء أمرنا وفارت النور فاسلك فيها من كل زوجين اثنين وأهلك إلا من سبق عليه القول منهم ولا تخاطبني في الذين ظلموا إنهم مغرقون۔ पोइ असां इन ॾांहुं वही मोकिली त असांजे अखियुनि आॾो ऐं असांजे हुकुम सां ॿेड़ी ठाहे,
पोइ जॾहिं असांजो हुकुम अचे ऐं तंदूर उभरण लॻे त ॿेड़ीअ में हर जोड़े मंझां ॿ ऐं पंहिंजे घर वारनि खे विहार, सवाइ उन्हनि मां उन माण्हुनि जे जिन ते ॻाल्हि पहिरियां ई तइ थी चुकी आहे, ऐं इन्हनि ज़ालिमनि जे मामले में मूं सां का ॻाल्हि न कजां, इहे ज़रूर गरक़ थींदड़ आहिनि। فإذا استويت أنت ومن معك على الفلك فقل الحمد لله الذي نجانا من القوم الظالمين। पोइ जॾहिं तूं ऐं तुंहिंजा साथी ॿेड़ीअ में ठीकु वेहिजी वञो तॾहिं तूं चइजां सभु तारीफ़ूं उन अल्लाह जे लाइ जंहिं असांखे इन ज़ालिमनि खां छुटकारो ॾिनो। وقل رب أنزلني منزلا مباركا وأنت خير المنزلين। ऐं अर्ज़ कजां, ए मुंहिंजा रब, मूंखे बरकत वारी जाइ ते लाहे ऐं तूं सभ खां बहितर लाहींदड़ आहीं। إن في ذلك لآيات وإن كنا لمبتلين। बेशक इन में ज़रूर निशानियूं आहिनि ऐं बेशक असां ज़रूर आज़माइण वारा हुआसूं। ثم أنشأنا من بعدهم قرنا آخرين। पोइ उन खां बाद असां हिकु ॿी क़ौम पैदा कई। فأرسلنا فيهم رسولا منهم أن اعبدوا الله ما لكم من إله غيره أفلا تتقون। पोइ असां उन्हनि में हिकिड़ो रसूल उन्हनि मंझां मोकिलियो त अल्लाह जी इबादत करियो, उन खां सवाइ तव्हांजो को बि ख़ुदा नाहे, सो छा तव्हां डिॼो नथा। وقال الملأ من قومه الذين كفروا وكذبوا بلقاء الآخرة وأترفناهم في الحياة الدنيا ما هذا إلا بشر مثلكم يأكل مما تأكلون منه ويشرب مما تشربون। ऐं संदन जी क़ौम जे उन्हनि सरदारनि चयो जिन कुफुर कयो ऐं आख़िरत जी हाज़िरी खे कूड़ो समझो, ऐं असां इन्हनि खे दुनिया जी ज़िंदगी में ख़ुशहाली अता फरमाई। चयाऊं, ही त तव्हां जहिड़ो ई हिकु इंसान आहे, जेको तव्हां खाईंदा आहियो इन ई मां ही खाईंदो आहे, ऐं जेको तव्हां पीअंदा आहियो इन ई मां ही पीअंदो आहे। وَلَئِنْ أَطَعْتُمْ بَشَرًا مِثْلَكُمْ إِنَّكُمْ إِذًا لَخَاسِرُونَ। ऐं जेकॾहिं तव्हां पाण जहिड़े कंहिं माण्हूअ जी फर्माबरदारी कंदव त तव्हां ज़रूर नुक़सान खणण वारा हूंदव। أَيَعِدُكُمْ أَنَّكُمْ إِذَا مِتُّمْ وَكُنْتُمْ تُرَابًا وَعِظَامًا أَنَّكُمْ مُخْرَجُونَ। छा तव्हां खे ही वादो ॾे थो त तव्हां जॾहिं मरी वेंदो ऐं मिटी ऐं हॾियूं थी वेंदो, उन खां पोइ वरी तव्हां उथारिया वेंदो। هَيْهَاتَ هَيْهَاتَ لِمَا تُوعَدُونَ। जेको वादो तव्हां सां कयो पियो वञे इहो काफ़ी परे आहे। إِنْ هِيَ إِلَّا حَيَاتُنَا الدُّنْيَا نَمُوتُ وَنَحْيَا وَمَا نَحْنُ بِمَبْعُوثِينَ। ज़िंदगी त सिर्फ़ असांजी दुनिया जी ज़िंदगी आहे, असां मरूं था ऐं जीऊं था ऐं असां उथारिया वञण वारा न आहियूं। إِنْ هُوَ إِلَّا رَجُلٌ افْتَرَى عَلَى اللَّهِ كَذِبًا وَمَا نَحْنُ لَهُ بِمُؤْمِنِينَ। ही त सिर्फ़ हिकु अहिड़ो मर्द आहे जंहिं अल्लाह ते कूड़ हयो आहे ऐं असां इन जो यकीन करण वारा न आहियूं। قَالَ رَبِّ انصُرْنِي بِمَا كَذَّبُونِ।
अर्ज़ कयाई, ए मुंहिंजा रब, मुंहिंजी मदद कर, छो त इन्हनि मूंखे कूड़ो चयो आहे। قال عما قليل ليصبحن نادمين अल्लाह फरमायो, थोरी देर में ई पछताइण वारा थी वेंदा। فأخذتهم الصيحة بالحق فجعلناهم غثاء فبعدا للقوم الظالمين पोइ सची रड़ इन्हनि खे पकड़े वरितो, सो असां इन्हनि खे सुकल गाह कचरो बणाए छॾियो। पोइ ज़ालिम माण्हुनि जे लाइ दूरी हुजे। ثم أنشأنا من بعدهم قرونا آخرين पोइ इन खां बाद असां ॿियूं खोड़ क़ौमूं पैदा कयूं। ما تسبق من أمة أجلها وما يستأخرون का बि उम्मत पंहिंजे वक़्त खां अॻु न अॻिते वञे थी ऐं न उहा पोइते रहे थी। ثم أرسلنا رسلنا تترى كلما جاء أمة رسولها كذبوه فأتبعنا بعضهم بعضا وجعلناهم أحاديث فبعدا لقوم لا يؤمنون पोइ असां हिक ॿिए पुठियां पंहिंजा रसूल मोकिलिया। जॾहिं कंहिं उम्मत वटि उन जो रसूल आयो त उन्हनि उन खे कूड़ो चयो, सो असां इन्हनि खे तबाह करे हिक खे ॿिए सां मिलाए छॾियो ऐं इन्हनि खे दास्तान बणाए छॾियो। पोइ ईमान न आणण वारा परे थियनि। ثم أرسلنا موسى وأخاه هارون بآياتنا وسلطان مبين पोइ असां मूसा ऐं उन जे भाउ हारून खे पंहिंजी आयतुनि ऐं रोशन दलीलनि सां गॾु मोकिलियो। إلى فرعون وملئه فاستكبروا وكانوا قوما عالين फिरऔन ऐं उन जे दरबारनि जी तरफ़ सो इन्हनि वॾाई कई ऐं उहे मुतकब्बिर माण्हू हुआ। فقالوا أنؤمن لبشرين مثلنا وقومهما لنا عابدون सो चवण लॻा, छा असां पाण जहिड़नि ॿिनि माण्हुनि ते ईमान आणियूं जॾहिं त इन्हनि जी क़ौम असांजी ख़िदमतगार आहे। فكذبوهما فكانوا من المهلكين सो इन्हनि ॿिन्हिनि खे कूड़ो चयो, पोइ उहे हलाक कयल मंझां थी विया। ولقد آتينا موسى الكتاب لعلهم يهتدون ऐं बेशक असां मूसा खे किताब अता फरमायो त जीअं बनी इसराईल हिदायत माणनि। وجعلنا ابن مريم وأمه آية وآويناهما إلى ربوة ذات قرار ومعين ऐं असां मरियम ऐं इन जे पुट खे निशानी बणाए छॾियो ऐं इन्हनि खे हिकु बुलंद रिहाइश जे लाइक़ ऐं अखियुनि जे साम्हूं वहंदड़ पाणी वारी ज़मीन ते जाइ ॾिनी। يا أيها الرسل كلوا من الطيبات واعملوا صالحا إني بما تعملون عليم ऐं रसूलो, पाकीज़ा शयूं खाओ ऐं चङा कम करियो, बेशक मां तव्हांजे कमनि खे ॼाणा थो। وإن هذه أمتكم أمة واحدة وأنا ربكم فاتقون ऐं बेशक ही तव्हांजो दीन हिकिड़ो ई दीन आहे ऐं मां तव्हांजो रब आहियां, पोइ मूंखां ॾिजो। فتقطعوا أمرهم بينهم زبرا كل حزب بما لديهم فرحون पोइ उन्हनि जे उम्मतुनि पंहिंजे दीन खे पाण में टुकड़ा टुकड़ा करे छॾियो। हर टोलो इन ते ख़ुशि आहे
जेको इन वटि आहे। فذرهم في غمرتهم حتى حين पोइ तूं इन्हनि खे हिकु वक़्तु ताईं इन्हनि जी गुमराही में छॾे ॾे। أيحسبون أن ما نمدهم به من مال وبنين छा उहे ही ख़्यालु करे रहिया आहिनि त जेको असां माल ऐं पुटनि सां इन्हनि जी मदद करे रहिया आहियूं نسارع لهم في الخيرات بل لا يشعرون त उहो असां इन्हनि जे लाइ भलाइनि में जल्दी करे रहिया आहियूं बल्कि इन्हनि खे ख़बर नाहे। إن الذين هم من خشية ربهم مشفقون बेशक इहे जेकी पंहिंजे रब जे ख़ौफ़ खां रिझंदड़ आहिनि والذين هم بآيات ربهم يؤمنون ऐं जेकी पंहिंजे रब जी आयतुनि ते ईमान आणींदा आहिनि والذين هم بربهم لا يشركون ऐं जेकी पंहिंजे रब सां कंहिंखे शरीक नथा कनि والذين يؤتون ما آتوا وقلوبهم وجلة والذين يؤتون ما آتوا وقلوبهم وجلة أنهم إلى ربهم راجعون ऐं उहे जिन जेको कुझु ॾिनो उहे इन हाल में ॾियनि था जो इन्हनि जूं दिलियूं हिन ॻाल्हि खां डिॼी रहियूं आहिनि त इहे पंहिंजे रब जी तरफ़ मोटण वारा आहिनि। أولئك يسارعون في الخيرات وهم لها سابقون उहे माण्हू चङाइयुनि में जल्दी कंदा आहिनि ऐं उहे ई नेकियुनि में अॻे आहिनि। ولا نكلف نفسا إلا وسعها ولدينا كتاب ينطق بالحق وهم لا يظلمون ऐं असां कंहिं बि साह ते उन जी ताक़त खां वधीक ॿार नहियूं रखंदा ऐं असां वटि हिकु किताब आहे जेको हक़ बयानु कंदो आहे ऐं उन्हनि ते ज़ुल्म न थींदो। بل قلوبهم في غمرة من هذا ولهم أعمال من دون ذلك هم لها عاملون बल्कि काफ़रनि जूं दिलियूं हिन क़ुर खां ग़फ़लत में आहिनि ऐं काफ़रनि जा कम इन्हनि अमलनि खां सवाइ आहिनि जिन खे उहे करे रहिया आहिनि। حتى إذا أخذنا مترفيهم بالعذاب إذا هم يجأرون एसि ताईं जो जॾहिं असां इन्हनि जे अमीरनि खे अज़ाब में पकड़ियो त तॾहिं उहे फरियाद करण लॻा لا تجأروا اليوم إنكم منا لا تنصرون अॼु फरियाद न करियो बेशक असां जे तरफ़ां तव्हांजी मदद न कई वेंदी। قد كانت آياتي تتلى عليكم فكنتم على أعقابكم تنكصون बेशक मुंहिंजी आयतुनि जी तव्हांजे अॻियां तिलावत कई वेंदी हुई पोइ तव्हां पंहिंजनि खुड़ियुनि भर पोएं पेर मोटंदा हुयव مستكبرين به سامرا تهجرون हरम जी ख़िदमत ते वॾाई कंदा हुयव राति जो उबतियूं सुबतियूं ॻाल्हियूं कंदे हक़ खे छॾींदे أفلم يدبروا القول أم جاءهم ما لم يأت آباءهم الأولين छा इन्हनि क़ुर में गौर ऐं फ़िक्र न कयो छा इन्हनि वटि इहो आयो जेको इन्हनि जे अबनदाननि वटि न आयो हो أم لم يعرفوا رسولهم فهم له منكرون या छा इन्हनि पंहिंजे रसूल खे सुञातो न आहे
पोइ इहे इन नबी जो इनकार करे रहिया आहिनि أم يقولون به جنة بل جاءهم بالحق وأكثرهم للحق كارهون या इहे चवनि था त हिन नबीअ ते जुनून तारी आहे बल्कि उहो नबी त इन्हनि वटि हक़ सां गॾु आयो आहे ऐं उन्हनि काफ़िरनि में घणा हक़ खे नापसंद करण वारा आहिनि ولو اتبع الحق أهواءهم لفسدت السماوات والأرض ومن فيهن بل أتيناهم بذكرهم فهم عن ذكرهم معرضون ऐं जेकॾहिं हक़ इन्हनि जी ख़्वाहिश जी पैरवी करे हा त ज़रूर आसमान ऐं ज़मीन ऐं जेकी कुझु इन्हनि में आहिनि सभु तबाह थी वञनि हा बल्कि असां त इन्हनि वटि इन्हनि जी नसीहत आंदी आहे सो उहे पंहिंजी नसीहत खां ई मुंहुं फेरींदड़ आहिनि أم تسألهم خرجا فخراج ربك خير وهو خير الرازقين छा तूं इन्हनि खां कुझु मज़दूरी घुरीं थो पोइ तुंहिंजे रब जो अजर सभ खां चङो आहे ऐं उहो सभिनी खां भलो रिज़्क़ ॾियण वारो आहे وإنك لتدعوهم إلى صراط مستقيم ऐं बेशक तूं इन्हनि खे सिधी वाट ॾांहुं सॾीं थो وإن الذين لا يؤمنون بالآخرة عن الصراط لناكبون ऐं बेशक जेकी आख़िरत ईमान नथा रखनि उहे ज़रूर सिधी वाट खां पासो कंदड़ आहिनि ولو رحمناهم وكشفنا ما بهم من ضر للجوا في طغيانهم يعمهون ऐं जेकॾहिं असां इन्हनि ते रहम करियूं हा ऐं जेका मुसीबत इन्हनि खे पहुती हुई उहा टारियूं हा त बि इहे पंहिंजी सरकशी में भटकंदे ज़रूर हट धर्मी कनि हा ولقد أخذناهم بالعذاب فما استكانوا لربهم وما يتضرعون ऐं बेशक असां इन्हनि खे अज़ाब में पकड़ियो पोइ उहे तॾहिं बि पंहिंजे रब जी बारगाह में न झुकिया ऐं न ई हाणे आजिज़ी करे रहिया आहिनि حتى إذا فتحنا عليهم بابا ذا عذاب شديد إذا هم فيه مبلسون एसि ताईं जो जॾहिं असां इन्हनि ते कंहिं सख़्तु अज़ाब वारो दरवाज़ो खोलींदा आहियूं त उन वक़्तु इहे इन में ना उमीद पिया हूंदा आहिनि وهو الذي أنشأ لكم السمع والأبصار والأفئدة قليلا ما تشكرون ऐं उहो ई आहे जंहिं तव्हांजे लाइ कन ऐं अखियूं ऐं दिलि पैदा कया तव्हां तमामु थोरो ई शुक्र अदा करियो था وهو الذي ذرأكم في الأرض وإليه تحشرون ऐं उहो ई आहे जंहिं तव्हांखे ज़मीन में पखेड़ियो ऐं उन ई ॾांहुं तव्हांखे उथारियो वेंदो وهو الذي يحيي ويميت وله اختلاف الليل والنهار أفلا تعقلون ऐं उहो ई ज़िंदगी ॾींदो आहे ऐं उहो ई मौत ॾींदो आहे राति ऐं ॾींहं जो तब्दील थियण इन जे अख़्तियार में आहे पोइ छा तव्हां सम्झो नथा بل قالوا مثل ما قال الأولون बल्कि इन्हनि इहा ई ॻाल्हि चई जेका पहिरियां वारा चवंदा हुआ قالوا أإذا متنا وكنا ترابا وعظاما أإنا لمبعوثون उन्हनि चयो हो छा जॾहिं असां मरी वेंदासीं
ऐं मिटीअ में हॾियूं थी वेंदासीं पोइ छा असां वरी उथारिया वेंदासीं لقد وعدنا نحن وآباؤنا هذا من قبل إن هذا إلا أساطير الأولين बेशक असांखे ऐं असां खां पहिरीं असांजे अब दादनि खे इहो वाइदो ॾिनो वियो उहे त सिर्फ़ अॻियनि माण्हुनि जूं कूड़ियूं कहाणियूं आहिनि قل لمن الأرض ومن فيها إن كنتم تعلمون अवां फरमायो ज़मीन ऐं जेको कुझु इन में आहे इहो सभु कंहिंजो आहे जेकॾहिं तव्हां ॼाणो था سيقولون لله قل أفلا تذكرون हाणे चवंदा त अल्लाह जो अवां फरमायो पोइ छा तव्हां नसीहत हासिल नथा करियो قل من رب السماوات السبع ورب العرش العظيم अवां फरमायो सतनि आसमाननि जो मालिक ऐं अर्श अज़ीम जो मालिक केरु आहे हींअर चवंदा उहो सभु अल्लाह जो ई आहे سيقولون لله قل أفلا تتقون अवां फरमायो पोइ छा तव्हां डिॼो नथा قل من بيده ملكوت كل شيء وهو يجير ولا يجار عليه إن كنتم تعلمون अवां फरमायो हर शइ जी मिल्कियत कंहिंजे हथ में आहे ऐं उहो पनाह ॾींदो आहे ऐं उन जे ख़िलाफ़ पनाह नथी ॾेई सघिजे जेकॾहिं तव्हांखे ॼाण हुजे سيقولون لله قل فأنا تسحرون हाणे चवंदा ही मिल्कियत अल्लाह जी ई लाइ आहे अवां फरमायो पोइ कहिड़े जादू जी धोखे में पयल आहियो بل أتيناهم بالحق وإنهم لكاذبون बल्कि असां इन्हनि वटि हक़ आंदो ऐं बेशक इहे कूड़ा आहिनि ما اتخذ الله من ولد وما كان معه من إله إذا لذهب كل إله بما خلق ولعلى بعضهم على بعض سبحان الله عما يصفون अल्लाह को बि ॿार अख़्तियार न कयो ऐं न उन सां गॾु को ॿियो ख़ुदा आहे जेकॾहिं ईअं हुजे हा त हर ख़ुदा पंहिंजी मख़लूक वठी वञे हा ऐं ज़रूर इन्हनि मंझां हिकिड़ो ॿिए ते वॾाई ऐं ग़लबो चाहे हा अल्लाह इन्हनि ॻाल्हियुनि खां पाक आहे जेकी उहे बयान कनि था عالم الغيب والشهادة فتعالى عما يشركون उहो अल्लाह हर ग़ैब ऐं ज़ाहिर ॻाल्हि जो ॼाण वारो आहे पोइ हू इन शिरक खां बुलंद आहे जेकी ही शरीक कनि था قل رب إما تريني ما يوعدون तूं अर्ज़ कर ए मुंहिंजा रब जेकॾहिं तूं मूंखे इहो ॾेखारीं जंहिंजो इन्हनि सां वादो कयो वियो आहे رب فلا تجعلني في القوم الظالمين त ए मुंहिंजा रब मूंखे इन्हनि ज़ालिमनि में शामिल न कजां وإنا على أن نريك ما نعدهم لقادرون ऐं बेशक असां हिन ते क़ादिर आहियूं जो तोखे उहो ॾेखारियूं जंहिंजो असां इन्हनि खे वादो ॾेई रहिया आहियूं ادفع بالتي هي أحسن السيئة نحن أعلم بما يصفون सभ खां सुठी चङाई सां बुराई खे दूर कर असां खूब ॼाणियूं था जेकी ॻाल्हियूं इहे करे रहिया आहिनि وقل رب أعوذ بك من همزات الشياطين ऐं तूं अर्ज़ कर ए मुंहिंजा रब मां शैताननि जे वसवसनि खां तुंहिंजी पनाह घुरां थो
وأعوذ بك رب أن يحضرون ऐं ए मुंहिंजा रब मां तुंहिंजी पनाह घुरां थो इन खां जो इहे शैतान मूं वटि अचनि حتى إذا جاء أحدهم الموت قال رب ارجعون एसि ताईं जो जॾहिं इन्हनि मां कंहिंखे मौत ईंदी आहे त चवंदो आहे त ए मुंहिंजा रब मूंखे वापसि मोटाए لعلي أعمل صالحا فيما تركت كلا إنها كلمة هو قائلها ومن ورائهم برزخ إلى يوم يبعثون जंहिं दुनिया खे मूं छॾे ॾिनो आहे शायदि हाणे मां इन में कुझु नेक अमल करियां हरगिज़ न हीअ त हिकु ॻाल्हि आहे जेकी हू करे रहियो आहे ऐं इन्हनि जे अॻियां हिकु पर्दो आहे उन ॾींहं ताईं जंहिं ॾींहुं इहे उथारिया वेंदा فإذا نفخ في الصور فلا أنساب بينهم يومئذ ولا يتساءلون सो जॾहिं सूर फूकियो वेंदो त उन्हनि जे विच में रिश्ता रहंदा ऐं न हिक ॿिए जी ॻाल्हि पुछंदा فمن ثقلت موازينه فأولئك هم المفلحون पोइ जंहिंजा पुड़ गोरा हूंदा सो उहे ई कामयाब थियण वारा हूंदा ومن خفت موازينه فأولئك الذين خسروا أنفسهم في جهنم خالدون ऐं जंहिंजा पुड़ हल्का हूंदा त ही उहे ई हूंदा जिन पंहिंजे जानियुनि खे नुक़सान में विधो उहे हमेशा दोज़ख में रहंदा تلفح وجوههم النار وهم فيها كالحون इन्हनि जे मुंहं खे बाहि साड़े छॾींदी ऐं उहे उन में बदशकल हूंदा ألم تكن آياتي تتلى عليكم فكنتم بها تكذبون छा तव्हां ते मुंहिंजूं आयतूं न पढ़ियूं वेंदियूं हुयूं पोइ तव्हां इन्हनि खे कूड़ो चवंदा हुयो قالوا ربنا غلبت علينا شقوتنا وكنا قوما ضالين उहे चवंदा ए असांजा रब असां ते असांजी बदबख्ती ग़ालिब आई ऐं असां गुमराह माण्हू हुआसीं ربنا أخرجنا منها فإن عدنا فإنا ظالمون ए असांजा रब असांखे दोज़ख मां कढ पोइ जेकॾहिं असां ईअं ई कयूं त बेशक असां ज़ालिम हूंदासीं قال اخسئوا فيها ولا تكلمون अल्लाह फरमाईंदो तड़ियल जहन्नम में पया हुजो ऐं मूंसां न ॻाल्हायो إنه كان فريق من عبادي يقولون ربنا آمنا فاغفر لنا وارحمنا وأنت خير الراحمين बेशक मुंहिंजे बाननि जो हिकु टोलो चवंदो हो ए असांजा रब असां ईमान आंदो तूं असांखे माफ़ फरमाए ऐं असां ते रहम कर ऐं तूं सभिनी खां बहितर रहम कंदड़ आहीं فاتخذتموهم سخريا حتى أنسوكم ذكري وكنتم منهم تضحكون त तव्हां इन्हनि खे मज़ाक बणाए छॾियो एसि ताईं जो उन्हनि माण्हुनि जो मज़ाक उॾाइण तव्हां खां मुंहिंजी यादि विसाराए छॾी ऐं तव्हां इन्हनि ते खिलंदा हुयो إني جزيتهم اليوم بما صبروا أنهم هم الفائزون
बेशक अॼु मूं इन्हनि जे सब्र जो इन्हनि खे बदिलो ॾिनो जो उहे ई कामयाब आहिनि। قال كم لبثتم في الأرض عدد سنين अल्लाह फरमाईंदो, तव्हां ज़मीन में सालनि जी ॻणप जे एतबार सां केतिरो वक़्तु रहिया आहियो? قالوا لبثنا يوما أو بعض يوم فاسأل العادين उहे चवंदा, असां हिकिड़ो ॾींहुं रहियासीं या हिकिड़े ॾींहं जो बि कुझु हिसो रहिया आहियूं, पोइ ॻणींदड़नि खां पुछा कर। قال إن لبثتم إلا قليلا لو أنكم كنتم تعلمون फरमाईंदो, तव्हां तमामु थोरो ई रहिया आहियो जेकॾहिं तव्हां ॼाणो हा। أفحسبتم أنما خلقناكم عبثا وأنكم إلينا لا ترجعون पोइ छा तव्हां इहो सम्झो था त असां तव्हांखे बेकार पैदा कयो ऐं तव्हां असांजा मोटाया न वेंदो? فتعالى الله الملك الحق لا إله إلا هو رب العرش الكريم पोइ हू अल्लाह निहायत बुलंदी वारो आहे जेको सचो बादशाह आहे, उन खां सवाइ को बि माबूद न आहे। हू इज़त वारे अर्श जो मालिक आहे। ومن يدع مع الله إلها آخر لا برهان له به فإنما حسابه عند ربه إنه لا يفلح الكافرون ऐं जेको अल्लाह सां गॾु कंहिं ॿिए ख़ुदा जी इबादत करे जंहिंजो उन वटि को बि दलील नाहे त उन जो हिसाब उन जे रब वटि ई आहे। बेशक काफ़िर कामयाबी न माणींदा। وقل رب اغفر وارحم وأنت خير الراحمين ऐं तूं अर्ज़ कर, ए मुंहिंजा रब बख़्शिश फरमाए ऐं रहम फरमाए ऐं तूं सभिनि खां बहितर रहम करण वारो आहीं। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे। سورة أنزلناها وفرضناها وأنزلنا فيها آيات بينات لعلكم تذكرون हीअ हिकु सूरत आहे जेका असां नाज़िल फरमाई ऐं असां इन जा अहकाम फर्ज़ कया ऐं असां हिन में रोशन आयतूं नाज़िल फरमायूं त जीअं तव्हां नसीहत हासिल करियो। الزانية والزاني فاجلدوا كل واحد منهما 100 جلدة ولا تأخذكم بهما رأفة في دين الله إن كنتم تؤمنون بالله واليوم الآخر وليشهد عذابهما طائفة من المؤمنين जेका ज़िना करण वारी औरत ऐं ज़िना करण वारो मर्द हुजे त इन्हनि मां हर हिक खे 100 कोड़ा हणो। ऐं जेकॾहिं तव्हां अल्लाह ऐं आख़िरत जे ॾींहं ते ईमान रखो था पोइ तव्हां खे अल्लाह जे दीन में इन्हनि ते को तरस न अचे ऐं घुर्जे त इन्हनि जी सज़ा जे वक़्तु मुसलमाननि जो हिकु टोलो हाज़िर हुजे। الزاني لا ينكح إلا زانية أو مشركة والزانية لا ينكحها إلا زان أو مشرك وحرم ذلك على المؤمنين ज़िना करण वारो मर्द बदकार औरत या मुशरिका सां ई निकाह कंदो ऐं बदकार औरत सां ज़ानी या मुशरिक ई निकाह कंदो ऐं इहो ईमान वारनि ते हराम आहे।
والذين يرمون المحصنات ثم لم يأتوا بأربعة شهداء فاجلدوهم 80 جلدة ولا تقبلوا لهم شهادة أبدا وأولئك هم الفاسقون. ऐं जेकी पाकीज़ा औरतुनि ते तुहमत हणनि पोइ 4 शाहिद न आणनि त इन्हनि खे 80 कोड़ा हणो ऐं इन्हनि जी शाहिदी कॾहिं बि न मञो ऐं इहे ई फासिक आहिनि. إلا الذين تابوا من بعد ذلك وأصلحوا فإن الله غفور رحيم. पर जेकी इन खां बाद तौबा कनि ऐं पंहिंजी इस्लाह कनि पोइ बेशक अल्लाह बख़्शींदड़ महिरबान आहे. والذين يرمون أزواجهم ولم يكن لهم شهداء إلا أنفسهم فشهادة أحدهم 4 شهادات بالله إنه لمن الصادقين. ऐं जेकी पंहिंजे औरतुनि ते तुहमत लॻाइनि ऐं इन्हनि वटि पंहिंजे पाण खां सवाइ शाहिद न हुजनि त इन्हनि मां अहिड़े हर हिक जी शाहिदी ही आहे त अल्लाह जे नाले सां 4 भेरा शाहिदी ॾे त बेशक उहो सचो आहे. والخامسة أن لعنة الله عليه إن كان من الكاذبين. ऐं 5 शाहिदी इहा हुजे त इन ते अल्लाह जी लानत हुजे जेकॾहिं उहो कूड़नि मंझां हुजे. ويدرؤ عنها العذاب أن تشهد 4 شهادات بالله إنه لمن الكاذبين. ऐं औरत खां सज़ा खे इहा ॻाल्हि टारींदी त उहा अल्लाह जो नालो वठी 4 भेरा शाहिदी ॾे त बेशक मर्द कूड़नि मंझां आहे. والخامسة أن غضب الله عليها إن كان من الصادقين. ऐं 5 भेरे शाहिदी ॾे त औरत ते अल्लाह जो कहर हुजे जेकॾहिं मर्द सचनि मंझां हुजे. ولولا فضل الله عليكم ورحمته وأن الله تواب حكيم. ऐं जेकॾहिं अल्लाह जो फज़ल ऐं उन जी रहमत तव्हां ते न हुजे हा ऐं ही त अल्लाह वधीक तौबा क़बूल कंदड़ हिकमत वारो आहे त हू तव्हांजा राज़ खोले छॾे हा. إن الذين جاءوا بالإفك عصبة منكم لا تحسبوه شرا لكم بل هو خير لكم لكل امرئ منهم ما اكتسب من الإثم والذي تولى كبره منهم له عذاب عظيم. बेशक उहे माण्हू जिन वॾो बुहतान हयो उहो तव्हां मंझां ई हिकु टोलो आहे. तव्हां उन बुहतान खे पंहिंजे लाइ बुरो न सम्झो बल्कि उहो तव्हां जे लाइ बहितर आहे. इन्हनि मां हर शख़्स जे लाइ उहो गुनाह आहे जेको उन कमायो ऐं उन्हनि मां उहो शख़्स जंहिं उन बुहतान जो सभिनी खां वॾो हिसो खयो उन जे लाइ वॾो अज़ाब आहे. لولا إذ سمعتموه ظن المؤمنون والمؤمنات بأنفسهم خيرا وقالوا هذا إفك مبين. ईअं छो न थियो जो जॾहिं तव्हां उहो बुहतान ॿुधो हो त मुसलमान मर्द ऐं मुसलमान औरतूं पंहिंजे माण्हुनि ते चङो गुमान कनि हा ऐं चवनि हा ही पधरो बुहतान आहे. لولا جاء
عليه ب4 شهداء فإذ لم يأتوا بالشهداء فأولئك عند الله هم الكاذبون इन ते 4 शाहिद छो न आंदाऊं पोइ जॾहिं इन्हनि शाहिद न आंदा त उहे ई अल्लाह वटि कूड़ा आहिनि ولولا فضل الله عليكم ورحمته في الدنيا والآخرة لمسكم فيما أفضتم فيه عذاب عظيم ऐं जेकॾहिं दुनिया या आख़िरत में अल्लाह जो फज़ल ऐं हुन जी रहमत तव्हां ते न हुजे हा त जंहिं मामले में तव्हां पइजी विया हुयो उन ते तव्हांखे वॾो अज़ाब पहुचे हा إذ تلقونه بألسنتكم وتقولون بأفواهكم ما ليس لكم به علم وتحسبونه هينا وهو عند الله عظيم जॾहिं तव्हां अहिड़ी ॻाल्हि हिक ॿिए खां ॿुधी पंहिंजे ज़बानुनि ते आणींदा हुयो ऐं पंहिंजे मुंहं खां उहा ॻाल्हि चवंदा हुयो जंहिंजो तव्हांखे को इल्मु न हो ऐं तव्हां उनखे मामूली सम्झंदा हुयो जॾहिं त उहो अल्लाह वटि तमामु वॾो हो ولولا إذ سمعتموه قلتم ما يكون لنا أن نتكلم بهذا سبحانك هذا بهتان عظيم ऐं ईअं छो न थियो जो जॾहिं तव्हां उनखे ॿुधो हो त तव्हां चओ हा त असांजे लाइ जाइज़ न आहे जो इहा ॻाल्हि चऊं ए अल्लाह तूं पाक आहीं इहो वॾो बुहतान आहे يعظكم الله أن تعودوا لمثله أبدا إن كنتم مؤمنين अल्लाह तव्हांखे नसीहत फरमाए थो त ॿीहर कॾहिं हिन तरह जी ॻाल्हि जी तरफ़ न मोटिजो जेकॾहिं तव्हां ईमान वारा आहियो ويبين الله لكم الآيات والله عليم حكيم ऐं अल्लाह तव्हांजे लाइ आयतूं साफ़ बयान फरमाए थो ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे إن الذين يحبون أن تشيع الفاحشة في الذين آمنوا لهم عذاب أليم في الدنيا والآخرة والله يعلم وأنتم لا تعلمون बेशक जेकी माण्हू चाहिनि था त मुसलमाननि में बेहयाई जी ॻाल्हि पखेड़िजे उन्हनि जे लाइ दुनिया या आख़िरत में दर्दनाक अज़ाब आहे ऐं अल्लाह ॼाणे थो ऐं तव्हां नथा ॼाणो ولولا فضل الله عليكم ورحمته وأن الله رؤوف رحيم ऐं जेकॾहिं अल्लाह जो फज़ल ऐं उन जी रहमत तव्हां ते न हुजे हा त ज़रूर उन अज़ाब जो मज़ो चखो हा ऐं ही त अल्लाह तव्हां ते निहायत महिरबान रहम कंदड़ आहे يا أيها الذين آمنوا لا تتبعوا خطوات الشيطان ومن يتبع خطوات الشيطان فإنه يأمر بالفحشاء والمنكر ولولا فضل الله عليكم ورحمته ما زكى منكم من أحد أبدا ولكن الله يزكي من يشاء والله سميع عليم ऐं ईमान वारो शैतान जे कदमनि ते न हलो ऐं जेको शैतान जे कदमनि ते हलंदो आहे
पोइ बेशक शैतान त बेहयाई ऐं बुरी ॻाल्हि जो ई हुकुम ॾींदो। ऐं जेकॾहिं अल्लाह जो फज़ल ऐं उन जी रहमत तव्हां ते न हुजे हा त तव्हां मां को शख़्स कॾहिं बि पाक न थी सघे। हा अलबत अल्लाह पाक करे छॾींदो आहे जंहिंखे घुरंदो आहे ऐं अल्लाह ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। ولا يأت لأولو الفضل منكم والسعة أن يؤتوا أولي القربى والمساكين والمهاجرين في سبيل الله وليعفوا وليصفحوا ألا تحبون أن يغفر الله لكم والله غفور رحيم। ऐं तव्हां मां फज़ीलत वारा ऐं माली गुंजाइश वारा ही कसम न खणनि त उहे रिश्तेदारनि ऐं मिसकीननि ऐं अल्लाह जी राह में हिजरत कंदड़नि खे माल न ॾींदा ऐं इन्हनि खे घुर्जे त माफ़ कनि ऐं दरगुज़र कनि। छा तव्हां हिन ॻाल्हि खे पसंदि नथा कयो त अल्लाह तव्हांजी बख़्शिश करे ऐं अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। إن الذين يرمون المحصنات الغافلات المؤمنات لعنوا في الدنيا والآخرة ولهم عذاب عظيم। बेशक जेकी बेख़बर पाक दामन मोमिन ते बोहतान लॻाईंदा आहिनि उन्हनि ते दुनिया या आख़िरत में लानत आहे ऐं इन्हनि जे लाइ वॾो अज़ाब आहे। يوم تشهد عليهم ألسنتهم وأيديهم وأرجلهم بما كانوا يعملون। जंहिं ॾींहुं इन्हनि जे ख़िलाफ़ संदन ज़बानूं ऐं संदन हथ ऐं संदन पेर इन्हनि जे अमलनि जी शाहिदी ॾींदा। يومئذ يوفيهم الله دينهم الحق ويعلمون أن الله هو الحق المبين। उन ॾींहुं अल्लाह इन्हनि खे संदन पूरी सची सज़ा ॾींदो ऐं उहे ॼाणे वठंदा त अल्लाह ई वाज़िह हक़ आहे। الخبيثات للخبيثين والخبيثون للخبيثات والطيبات للطيبين والطيبون للطيبات أولئك مبرؤون مما يقولون لهم مغفرة ورزق كريم। बुरियूं औरतूं बुरनि मर्दनि जे लाइ आहिनि ऐं बुरा मर्द बुरियुनि औरतुनि जे लाइ आहिनि ऐं पाक औरतूं पाक मर्दनि जे लाइ आहिनि ऐं पाक मर्द पाक औरतुनि जे लाइ आहिनि। उहे इन्हनि ॻाल्हियुनि खां पाक आहिनि जेकी माण्हू चई रहिया आहिनि। इन्हनि पाक माण्हुनि जे लाइ बख़्शिश ऐं इज़्ज़त जी रोज़ी आहे। يا أيها الذين آمنوا لا تدخلوا بيوتا غير بيوتكم حتى تستأنسوا وتسلموا على أهلها ذلكم خير لكم لعلكم تذكرون। ऐं ईमान वारो पंहिंजे घरनि खां सवाइ ॿियनि घरनि में दाख़िल न थियो जेसि ताईं इजाज़त न वठो ऐं इन्हनि में रहंदड़नि ते सलाम न करे वठो। उहो तव्हां जे लाइ बहितर आहे त जीअं तव्हां नसीहत मञो। فإن لم تجدوا فيها أحدا فلا تدخلوها حتى يؤذن لكم وإن قيل لكم ارجعوا فارجعوا هو أزكى لكم والله بما تعملون عليم। पोइ जेकॾहिं तव्हां इन्हनि घरनि में कंहिंखे न लहो तॾहिं बि इन्हनि में दाख़िल न थियो जेसि ताईं तव्हां खे इजाज़त न ॾिनी वञे ऐं जेकॾहिं तव्हां खे चयो वञे वापसि मोटी वञो त तव्हां वापसि मोटी वञो।
इहो तव्हां जे लाइ ॾाढो सुठो आहे ऐं अल्लाह तव्हां जे कमनि खे खूब ॼाणण वारो आहे। ليس عليكم جناح أن تدخلوا بيوتا غير مسكونة فيها متاع لكم والله يعلم ما تبدون وما تكتمون। हिन बारे में तव्हां ते को गुनाह न आहे त उन्हनि घरनि में वञो जेकी ख़ासि कंहिंजी रिहाइश जे लाइ न आहिनि, जिन मां तव्हां खे नफ़ो वठण जो इख़्तियार आहे ऐं अल्लाह ॼाणे थो जेकी तव्हां ज़ाहिर करियो था ऐं जेकी तव्हां लिकायो था। قل للمؤمنين يغضوا من أبصارهم ويحفظوا فروجهم ذلك أزكى لهم إن الله خبير بما يصنعون। मुसलमान मर्दनि खे हुकुम ॾियो त पंहिंजूं नज़रूं कुझु हेठि रखनि ऐं पंहिंजी शर्मगाहुनि जी हिफ़ाज़त कनि, इहो इन्हनि जे लाइ घणो पाकीज़ा आहे। बेशक अल्लाह खे इन्हनि जे कमनि जी ख़बर आहे। وقل للمؤمنات يغضضن من أبصارهن ويحفظن فروجهن ولا يبدين زينتهن إلا ما ظهر منها وليضربن بخمرهن على جيوبهن ولا يبدين زينتهن إلا لبعولتهن أو آبائهن أو آباء بعولتهن أو أبنائهن أو آباء بعولتهن أو أبنائهن أو أبناء بعولتهن أو إخوانهن أو أبناء بعولتهن أو إخوانهن أو بني إخوانهن أو بني أخواتهن أو نسائهن أو بني أخواتهن أو نسائهن أو ما ملكت أيمانهن أو التابعين غير أولي الإربة من الرجال أو الطفل الذين لم يظهروا على عورات النساء ولا يضربن بأرجلهن ليعلم ما يخفين من زينتهن وتوبوا إلى الله جميعا أيها المؤمنون لعلكم تفلحون۔ ऐं मुसलमान औरतुनि खे हुकुम ॾे त इहे पंहिंजूं नज़रूं कुझु हेठि रखनि ऐं पंहिंजी शर्मगाहुनि जी हिफ़ाज़त कनि ऐं पंहिंजो सींगार न ॾेखारीनि सिवाइ जेतिरो बदन जो हिस्सो पाण ई ज़ाहिर आहे, ऐं उहे पंहिंजूं चादरूं पंहिंजे ग़रीबाननि ते पाए रखनि ऐं पंहिंजे सींगार खे ज़ाहिर न कनि, पर पंहिंजे मुड़सनि ते या पंहिंजे पीउ या मुड़सनि जे पीउ या पंहिंजे पुटनि या पंहिंजे मुड़सनि जे पुटनि या पंहिंजे भाउरनि या पंहिंजे भाइटनि या पंहिंजे भाणेजनि या पंहिंजे मुसलमान औरतुनि या पंहिंजे बानियुनि जेकी पंहिंजे हथ जी मिल्कियत हुजनि या मर्दनि मां उहे नौकर जेकी शहवत वारा न हुजनि या उहे ॿार जिन खे औरतुनि जे शर्म जहिड़ियुनि शयुनि जी ख़बर न आहे ऐं ज़मीन ते पंहिंजा पेर इन करे ज़ोर सां न हणनि जो इन्हनि जे इन सींगार जी ख़बर पइजी वञे जेका इन्हनि लिकाई आहे। ऐं ए मुसलमानो, तव्हां सभु अल्लाह ॾांहुं तौबा करियो
हिन उम्मीद ते त तव्हां कामयाबी माणियो। وأنكحوا الأيام منكم والصالحين من عبادكم وإمائكم إن يكونوا فقراء يغنهم الله من فضله والله واسع عليم। ऐं तव्हां मां जेकी बग़ैर निकाह जे हुजनि ऐं तव्हां जे ग़ुलामनि ऐं बानियुनि मां जेकी नेक आहिनि उन्हनि जा निकाह कराए छॾियो। जेकॾहिं उहे फ़क़ीर हूंदा त अल्लाह इन्हनि खे पंहिंजे फज़ल सां गनी करे छॾींदो ऐं अल्लाह वुसअत वारो इल्म वारो आहे। وليستعفف الذين لا يجدون نكاحا حتى يغنيهم الله من فضله والذين يبتغون الكتاب مما ملكت أيمانكم فكاتبوهم إن علمتم فيهم خيرا وآتوهم مما لله الذي آتاكم ولا تكرهوا فتياتكم على البغاء إن أردنا تحصنا لتبتغوا عرض الحياة الدنيا ومن يكرههن فإن الله من بعد إكراههن غفور رحيم। ऐं जेकी माण्हू निकाह करण जी ताक़त नथा रखनि उन्हनि खे पाक दामन रहण घुर्जे एतिरे ताईं जो अल्लाह इन्हनि खे पंहिंजे फज़ल सां गनी करे छॾे। ऐं तव्हांजे बाननि ऐं बानियुनि मंझां जेकी माल कमाए ॾियण जी शर्त ते आज़ादी लिखाइण जा तलबगार हुजनि त तव्हां इन्हनि खे इहो मुआहिदो लिखी ॾियो। जेकॾहिं तव्हां इन्हनि में का चङाई ॼाणो ऐं तव्हां इन्हनि जी अल्लाह जे उन माल मां मदद करियो जेको उन तव्हां खे ॾिनो आहे। ऐं तव्हां दुनियावी ज़िंदगी जो माल हासिल करण जे लाइ पंहिंजनि बानियुनि खे बदकारी ते मजबूर न करियो, ख़ासि करे जेकॾहिं उहे पाण बि बचण चाहींदियूं हुजनि। ऐं जेको इन्हनि खे मजबूर कंदो त बेशक अल्लाह उन्हनि जी मजबूर कई वञण खां बाद घणो बख़्शींदड़ महिरबान आहे। ولقد أنزلنا إليكم آيات مبينات ومثلا من الذين خلوا من قبلكم وموعظة للمتقين। ऐं बेशक असां तव्हांजी तरफ़ रोशन आयतूं ऐं तव्हां खां अॻियनि माण्हुनि जो हाल ऐं रिॼण वारनि जे लाइ नसीहत नाज़िल फरमाई। الله نور السماوات والأرض مثل نوره كمشكاة فيها المصباح في زجاجة الزجاجة كأنها كوكب دري يوقد من شجرة مباركة زيتونة لا شرقية ولا غربية يكاد زيتها يضيء ولو لم تمسسه نور على نور يهدي الله لنوره من يشاء ويضرب الله الأمثال للناس والله بكل شيء عليم। अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन खे रोशन करण वारो आहे। उन जे नूर जो मिसाल अहिड़ो आहे जीअं हिकु ताख़चो हुजे जंहिं में चिराग आहे। उहो चिराग हिकु फानूस में आहे
ऐं उहो फानूस ॼण हिकु मोती वांगुरु चमकंदड़ सितारो आहे जेको ज़ैतून जी बरकत वारे वण मां रोशन थींदो आहे, जेको न ओभर वारो आहे ऐं न ओलह वारो। क़रीब आहे जो उन जो तेल भड़की ॿरी पवे, जेतोणीकि उन खे बाहि न पहती हुजे। नूर ते नूर आहे। अल्लाह पंहिंजे नूर जी राह ॾेखारींदो आहे जंहिंखे घुरंदो आहे, ऐं अल्लाह माण्हुनि जे लाइ मिसाल बयानु फरमाईंदो आहे, ऐं अल्लाह हर शइ खे वधीक ॼाणींदड़ आहे। في بيوت أذن الله أن ترفع ويذكر فيها اسمه يسبح له فيها بالغدو والآصال। उहो नूर उन्हनि घरनि में आहे जिन जी ताज़ीम करण ऐं इन्हनि में अल्लाह जे नाले ज़िक्र करण जो अल्लाह हुकुम ॾिनो आहे। उन्हनि में सुबुह ऐं शाम अल्लाह जी तस्बीह बयानु कंदा आहिनि। رجال لا تلهيهم تجارة ولا بيع عن ذكر الله وإقام الصلاة وإيتاء الزكاة يخافون يوما تتقلب فيه القلوب والأبصار। उहे मर्द जिन खे वापार ऐं ख़रीदो फ़रोख्त अल्लाह जे ज़िक्र ऐं नमाज़ क़ाइमु करण ऐं ज़कात अदा करण खां गाफ़िल नथी करे, उहे उन ॾींहं खां डिॼंदा आहिनि जंहिं में दिलि ऐं अखियूं फिरी वेंदियूं। ليجزيهم الله أحسن ما عملوا ويزيدهم من فضله والله يرزق من يشاء بغير حساب। त जीअं अल्लाह इन्हनि खे संदन बहितर कमनि जो बदिलो ॾे ऐं पंहिंजे फज़ल सां उन्हनि खे वधीक अता करे, ऐं अल्लाह जंहिंखे घुरंदो आहे बेहिसाब रोज़ी ॾींदो आहे। والذين كفروا أعمالهم كسراب بقيعة يحسبه الظمآن ماء حتى إذا جاءه لم يجده شيئا ووجد الله عنده فوفاه حسابه والله سريع الحساب। ऐं काफ़िरनि जा अमल ईअं आहिनि जीअं कंहिं ऋण पट में उस में पाणीअ वांगुरु चमकंदड़ वारी हुजे। उञायल माण्हू उन खे पाणी सम्झंदो आहे एसि ताईं जो जॾहिं उहो उन वटि ईंदो आहे त उन खे कुझु बि नाहे लहंदो, ऐं उहो अल्लाह खे पंहिंजे क़रीब लहंदो, सो अल्लाह उन खे उन जो पूरो हिसाब ॾींदो, ऐं अल्लाह जल्दी हिसाब कंदड़ आहे। أو كظلمات في بحر لجي يغشاه موج من فوقه موج من فوقه سحاب ظلمات بعضها فوق بعض إذا أخرج يده لم يكد يراها ومن لم يجعل الله له نورا فما له من نور। या जीअं कंहिं गहरे समुंड में ऊंधायूं हुजनि जंहिंखे मथां खां हिकु लहर ढकियो हुजे, उन लहर ते हिकु ॿी लहर हुजे, पोइ उन ॿी लहर ते ककर हुजनि। ऊंधायूं ई ऊंधायूं आहिनि, हिक जे मथां ॿी ऊंधाई आहे। पोइ जॾहिं को पंहिंजो हथु कढे त उन खे पंहिंजो हथु बि ॾिसंदे मालूम न थिए, ऐं जंहिं लाइ अल्लाह नूर न बणाए उन जे लाइ को बि नूर न आहे। ألم تر أن الله يسبح له من في السماوات والأرض والطير صافات كل قد علم صلاته وتسبيحه والله عليم بما يفعلون। छा तो न ॾिठो
त जेकी कुझु आसमाननि ऐं ज़मीन में आहिनि इहे सभु ऐं पखी पंहिंजा पर पखेड़ींदे अल्लाह जी तस्बीह बयान कंदा आहिनि। सभिनी खे पंहिंजी नमाज़ ऐं पंहिंजी तस्बीह मालूम आहे ऐं अल्लाह इन्हनि जे कमनि खे खूब ॼाणींदड़ आहे। وَلِلَّهِ مُلْكُ السَّمَاوَاتِ وَالْأَرْضِ وَإِلَى اللَّهِ الْمَصِيرُ। ऐं आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही अल्लाह जे ई लाइ आहे ऐं अल्लाह जे तरफ़ ई मोटणो आहे। أَلَمْ تَرَ أَنَّ اللَّهَ يُزْجِي سَحَابًا ثُمَّ يُؤَلِّفُ بَيْنَهُ ثُمَّ يَجْعَلُهُ رُكَامًا فَتَرَى الْوَدْقَ يَخْرُجُ مِنْ خِلَالِهِ وَيُنَزِّلُ مِنَ السَّمَاءِ مِنْ جِبَالٍ فِيهَا مِنْ بَرَدٍ فيصيب به من يشاء ويصرفه عن من يشاء يكاد سنا برقه يذهب بالأبصار। छा तो न ॾिठो त अल्लाह नरमी सां ककरनि खे हलाए थो पोइ इन्हनि खे पाण में ॻंढींदो आहे पोइ इन्हनि खे तह बतह करे छॾींदो आहे। पोइ तूं ॾिसंदो आहीं त इन जे विच मां मींहुं निकिरंदो आहे ऐं हू आसमान में मौजूद बर्फ़ जे पहाड़ुनि मां ॻड़ा लाहींदो आहे। पोइ जंहिं ते चाहींदो आहे उन ते उन्हनि खे सटींदो आहे ऐं जंहिंखे चाहींदो आहे उन खां उन्हनि खे फेरे छॾींदो आहे। क़रीब आहे जो उन जे बिजली जी चमकाट अखियूं खसे वञे। يقلب الله الليل والنهار إن في ذلك لعبرة لأولي الأبصار। अल्लाह रात ऐं ॾींहं खे मटाईंदो आहे बेशक इन में अखियुनि वारनि जे लाइ सम्झण जो मक़ाम आहे। والله خلق كل دابة فمنهم من يمشي على بطنه ومنهم من يمشي على رجلين ومنهم من يمشي على أربع يخلق الله ما يشاء إن الله على كل شيء قدير। ऐं अल्लाह ज़मीन ते हलंदड़ हर जानदार पाणीअ मंझां पैदा कयो पोइ इन्हनि मां को पंहिंजे पेट भर हलंदो आहे ऐं इन्हनि मां को ॿिनि पेरनि ते हलंदो आहे ऐं इन्हनि मां को चइनि पेरनि ते हलंदो आहे। अल्लाह जेको चाहींदो आहे पैदा कंदो आहे बेशक अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे। لقد أنزلنا آيات مبينات والله يهدي من يشاء إلى صراط مستقيم। बेशक असां वाज़े बयान कंदड़ आयतूं नाज़िल फरमायूं ऐं अल्लाह जंहिंखे चाहींदो आहे सिधी वाट जी तरफ़ हिदायत ॾींदो आहे। ويقولون آمنا بالله وبالرسول وأطعنا ثم يتولى فريق منهم من بعد ذلك وما أولئك بالمؤمنين। ऐं मुनाफ़िक चवंदा आहिनि असां अल्लाह ऐं रसूल ते ईमान आंदो ऐं असां इताअत कई पोइ इन्हनि मां हिकु टोलो उन खां बाद फिरी वेंदो आहे ऐं हक़ीक़त में इहे मुसलमान न आहिनि। وَإِذَا دُعُوا إِلَى اللَّهِ وَرَسُولِهِ لِيَحْكُمَ بَيْنَهُمْ إِذَا فَرِيقٌ مِّنْهُمْ مُعْرِضُونَ।
ऐं जॾहिं इन्हनि खे अल्लाह ऐं उन जे रसूल जी तरफ़ सॾियो वेंदो आहे त जीअं रसूल इन्हनि जे विच में फ़ैसिलो फरमाए त उन वक़्तु इन्हनि मां हिकु टोलो मुंहुं फेरण लॻंदो आहे। وإن يكن لهم الحق يأتوا إليه مذعنين ऐं जेकॾहिं फ़ैसिलो इन्हनि जे लाइ थी वञे त उन जी तरफ़ ख़ुशी ख़ुशी जल्दी मां ईंदा आहिनि। أفي قلوبهم مرض أم ارتابوا أم يخافون أن يحيف الله عليهم ورسوله بل أولئك هم الظالمون छा इन्हनि जे दिलनि में बीमारी आहे या इन्हनि खे शक आहे या छा इहे हिन ॻाल्हि खां डिॼनि था त अल्लाह ऐं इन जो रसूल इन ते ज़ुल्म कंदा, बल्कि इहे पाण ई ज़ालिम आहिनि। إنما كان قول المؤمنين إذا دعوا إلى الله ورسوله ليحكم بينهم أن يقولوا سمعنا وأطعنا وأولئك هم المفلحون मुसलमाननि जी ॻाल्हि त इहा ई आहे जो जॾहिं इन्हनि खे अल्लाह ऐं उन जे रसूल जी तरफ़ सॾियो वेंदो आहे त जीअं रसूल इन्हनि जे विच में फ़ैसिलो फरमाए त उहे अर्ज़ कंदा आहिनि त असां ॿुधो ऐं इताअत कई ऐं इहे ई माण्हू कामयाब थियण वारा आहिनि। ومن يطع الله ورسوله ويخشى الله ويتقه فأولئك هم الفائزون ऐं जेको अल्लाह ऐं उन जे रसूल जी इताअत करे ऐं अल्लाह खां डिॼे ऐं उन जी नाफ़रमानी खां डिॼे त उहे ई माण्हू कामयाब आहिनि। وأقسموا بالله جهد أيمانهم لئن أمرتهم ليخرجن قل لا تقسموا طاعة معروفة إن الله خبير بما تعملون ऐं उन्हनि पूरी कोशिश सां अल्लाह जा कसम खयां त जेकॾहिं तूं इन्हनि खे हुकुम ॾींदे त इहे ज़रूर निकिरंदा। अव्हां फरमायो कसम न खणो, शरीयत जे मुताबिक़ इताअत हुअण घुर्जे, बेशक अल्लाह तव्हां जे अमलनि खां बाख़बर आहे। قل أطيعوا الله وأطيعوا الرسول فإن تولوا فإنما عليه ما حمل وعليكم ما حملتم وإن تطيعوه تهتدوا وما على الرسول إلا البلاغ المبين अव्हां फरमायो अल्लाह जी इताअत कयो ऐं रसूल जी इताअत कयो, पोइ जेकॾहिं तव्हां मुंहुं फेरियो त रसूल जे ज़िमे इहा ई तबलीग आहे जंहिंजी ज़िमेदारी जो बार इन ते रखियो वियो आहे ऐं तव्हां ते उहा ई इताअत लाज़िम आहे जंहिंजो बार अव्हां ते रखियो वियो आहे। ऐं जेकॾहिं तव्हां रसूल जी फर्माबरदारी कंदो त हिदायत माणींदो ऐं रसूल जे ज़िमे फ़क़त साफ़ साफ़ पहचाइण लाज़िम आहे। وعد الله الذين آمنوا منكم وعملوا الصالحات ليستخلفنهم في الأرض كما استخلف الذين من قبلهم وليمكنن لهم دينهم الذي ارتضى لهم وليبدلنهم من بعد خوفهم أمنا يعبدونني لا يشركون بي شيئا ومن كفر بعد ذلك فأولئك هم الفاسقون अल्लाह तव्हां मंझां ईमान वारनि ऐं चङा अमल करण वारनि सां वादो फरमायो आहे त ज़रूर ज़रूर इन्हनि खे ज़मीन में ख़िलाफ़त ॾींदो
जीअं इन्हनि खां पहिरियनि खे खिलाफ़त ॾिनी आहे ऐं ज़रूर ज़रूर हिननि जे लाइ हिननि जे इन दीन खे पुख़्तो कंदो जेको इन्हनि जे लाइ पसंदि फरमायो आहे ऐं ज़रूर ज़रूर इन्हनि जे ख़ौफ़ खां बाद इन्हनि जी हालत खे अमन सां बदिलाए छॾींदो। इहे मुंहिंजी इबादत कंदा, मूं सां गॾु कंहिंखे शरीक न बणाईंदा ऐं जेको इन खां पोइ नाशुक्री करे त उहे ई माण्हू नाफ़रमान आहिनि। وأقيموا الصلاة وآتوا الزكاة وأطيعوا الرسول لعلكم ترحمون। ऐं नमाज़ क़ाइम रखो ऐं ज़कात अदा करियो ऐं रसूल जी फर्माबरदारी कंदा रहो हिन उम्मीद ते त तव्हां ते रहम कयो वञे। لا تحسبن الذين كفروا معجزين في الأرض ومأواهم النار ولبئس المصير। हरगिज़ काफ़िरनि खे इहो गुमान न कयो त इहे असांखे ज़मीन में आजिज़ करण वारा आहिनि ऐं इन्हनि जो ठिकाणो बाहि आहे ऐं बेशक इहा कहिड़ी न बुरी मोटण जी जाइ आहे। يا أيها الذين آمنوا ليستأذنكم الذين ملكت أيمانكم والذين لم يبلغوا الحلم منكم 3 مرات من قبل صلاة الفجر وحين تضعون ثيابكم من الظهيرة ومن بعد صلاة العشاء 3 عورات لكم ليس عليكم ولا عليهم جناح بعدهن طوافون عليكم بعضكم على بعض كذلك يبين الله لكم الآيات والله عليم حكيم۔ ए ईमान वारो, तव्हांजा ग़ुलाम ऐं तव्हां मंझां जेकी बालिग उमिरि ताईं न आहिनि पहुता उन्हनि खे घुर्जे त 3 वक़्तनि में फजर जी नमाज़ खां पहिरियां ऐं बेपहरी जे वक़्तु जॾहिं तव्हां पंहिंजा कपिड़ा लाहे रखंदा आहियो ऐं ईशा जी नमाज़ खां पोइ घर में दाख़िल थियण खां पहिरियां तव्हां खां इजाज़त घुरनि। इहे 3 वक़्त तव्हांजे शर्म जा आहिनि। इन्हनि 3 वक़्तनि खां पोइ तव्हां ते ऐं इन्हनि ते को गुनाह नाहे। इहे तव्हां हिक ॿिए वटि बार बार अचण वारा आहिनि। अल्लाह तव्हां जे लाइ अहिड़े तरह आयतूं बयान करे थो ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे। وإذا بلغ الأطفال منكم الحلم فليستأذنوا كما استأذن الذين من قبلهم كذلك يبين الله لكم آياته والله عليم حكيم۔ ऐं जॾहिं तव्हां मंझां छोकिरा जवानी जी उमिरि खे पहुची वञनि त इहे बि घर में दाख़िल थियण खां पहिरियां इन ई तरह इजाज़त घुरनि जीअं इन्हनि खां पहिरियां बालिग थियण वारनि इजाज़त घुरी। अल्लाह तव्हां जे लाइ पंहिंजूं आयतूं ईअं ई बयानु फरमाए थो ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे। والقواعد من النساء اللاتي لا يرجون نكاحا فليس عليهن جناح أن يضعن ثيابهن غير متبرجات بزينة وأن يستعففن خير لهن والله سميع عليم۔ ऐं घर में वेहण वारियूं उहे पोड़ियूं औरतूं जिन खे निकाह जी का ख़्वाहिश न आहे इन्हनि ते को गुनाह न आहे जो पंहिंजा इज़ाफ़ी मथियां कपिड़ा लाहे रखनि जॾहिं ते सींगार खे ज़ाहिर न करे रहियूं हुजनि ऐं हिननि जो इन खां बि बचण इन्हनि जे लाइ सभ खां बहितर आहे ऐं अल्लाह ॿुधंदड़ ॼाणींदड़ आहे।
ليس على الأعمى حرج ولا على الأعرج حرج ولا على المريض حرج ولا على أنفسكم أن تأكلوا من بيوتكم أو بيوت آبائكم أو بيوت أمهاتكم أو بيوت إخوانكم أو بيوت أخواتكم أو بيوت أعمامكم أو بيوت عماتكم أو بيوت أخوالكم أو بيوت خالاتكم أو ما ملكتم مفاتحه أو صديقكم. ليس عليكم جناح أن تأكلوا جميعا أو أشتاتا، فإذا دخلتم بيوتا فسلموا على أنفسكم تحية من عند الله مباركة طيبة، كذلك يبين الله لكم الآيات لعلكم تعقلون. अंधे ऐं मंडे ऐं बीमार ते का पाबंदी न आहे ऐं तव्हां ते बि का पाबंदी न आहे जो तव्हां खाओ पंहिंजी औलाद जे घरनि मां या पंहिंजे पीअरुनि जे घरनि या पंहिंजे माउरुनि जे घरनि मां या पंहिंजे भाइरनि जे घरनि या पंहिंजे भेनरुनि जे घरनि मां या पंहिंजे चाचनि जे घरनि मां या पंहिंजे फुफियुनि जे घर मां या पंहिंजे मामनि जे घर मां या पंहिंजे मासियुनि जे घर मां या उन घर मां जंहिं जूं कुंजियूं तव्हां जे कब्ज़े में आहिनि या पंहिंजे दोस्तनि जे घरनि मां तव्हां ते का पाबंदी न आहे जो तव्हां गॾिजी खाओ या जुदा जुदा। पोइ जॾहिं घरनि में दाख़िल थियो त पंहिंजनि माण्हुनि खे सलाम कयो। इहा मुलाक़ात वक़्त जी चङी दुआ आहे। अल्लाह वटां मुबारक पाकीज़ा कलमो आहे। अल्लाह ईअं ई पंहिंजूं आयतूं तव्हां जे लाइ बयानु कंदो आहे त जीअं तव्हां सम्झो। إنما المؤمنون الذين آمنوا بالله ورسوله وإذا كانوا معه على أمر جامع لم يذهبوا حتى يستأذنوه. إن الذين يستأذنونك أولئك الذين يؤمنون بالله ورسوله، فإذا استأذنوك لبعض شأنهم فأذن لمن شئت منهم واستغفر لهم الله، إن الله غفور رحيم. ईमान वारा त उहे ई आहिनि जिन अल्लाह ऐं उन जे रसूल ते ईमान आंदो ऐं जॾहिं कंहिं अहिड़े कम ते रसूल सां गॾु हुजनि जेको इन्हनि खे रसूलुल्लाह जी बारगाह में जमा करण वारो हुजे, पोइ उन वक़्त ताईं न वञनि जेसि ताईं उन खां इजाज़त न वठनि। बेशक जेकी अव्हां खां इजाज़त घुरनि था उहे ई आहिनि जेकी अल्लाह ऐं उन जे रसूल ते ईमान रखनि था। पोइ ए हबीब, जॾहिं इहे पंहिंजे कंहिं कम जे लाइ अव्हां खां वञण जी इजाज़त घुरनि त इन्हनि मां जंहिंखे अव्हां चाहियो इजाज़त ॾेई छॾियो ऐं इन्हनि जे लाइ अल्लाह खां माफ़ी घुरो। बेशक अल्लाह बख़्शणहार महिरबान आहे। لا تجعلوا دعاء الرسول بينكم كدعاء بعضكم بعضا، قد يعلم الله الذين يتسللون منكم لواذا، فليحذر الذين يخالفون عن أمره أن تصيبهم فتنة أو يصيبهم عذاب أليم.
ऐं इंसानो रसूल जे सॾण खे पाण में ईअं न बणायो जीअं तव्हां मां हिकिड़ो ॿिए खे सॾींदो आहे। बेशक अल्लाह इन्हनि माण्हुनि खे ॼाणे थो जेकी तव्हां मंझां कंहिं शइ जी ओट वठी खिसकी निकिरी वेंदा आहिनि। सो रसूल जे हुकुम जी मुखालफ़त करण वारा हिन ॻाल्हि खां डिॼनि त इन्हनि खे का मुसीबत पहुचे या इन्हनि खे दर्दनाक अज़ाब पहुचे। ألا إن لله ما في السماوات والأرض قد يعلم ما أنتم عليه ويوم يرجعون إليه فينبئهم بما عملوا والله بكل شيء عليم। ॿुधो बेशक अल्लाह जो ई आहे जेको कुझु आसमाननि ऐं ज़मीन में आहे। बेशक उहो ॼाणे थो जंहिं हाल में तव्हां आहियो ऐं उन ॾींहं खे ॼाणे थो जंहिं में माण्हू उन जी तरफ़ मोटाया वेंदा। पोइ उहो इन्हनि खे ॿुधाईंदो जेको कुझु इन्हनि कयो ऐं अल्लाह हर शइ खे ॼाणींदड़ आहे। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। तबारकल्लज़ी नज़्ज़लल फ़ुरक़ान अला अब्दिही लियकून लिलआलमीन नज़ीरा। उहो अल्लाह वॾी बरकत वारो आहे जे पंहिंजे बाने ते क़ुर्आन नाज़िल फरमायो। الذي له ملك السماوات والأرض ولم يتخذ ولدا ولم يكن له شريك في الملك وخلق كل شيء فقدره تقديرا। जंहिं जे लाइ आसमाननि ऐं ज़मीन जी बादशाही आहे ऐं उन न औलाद खे अख़्तियार फरमायो ऐं न उन जी बादशाही में को उन जो शरीक आहे ऐं उन हर शइ खे पैदा फरमायो पोइ उन खे सही अंदाज़े ते रखियो। واتخذوا من دونه آلهة لا يخلقون شيئا وهم يخلقون ولا يملكون لأنفسهم ضرا ولا نفعا ولا يملكون لأنفسهم ضرا ولا نفعا ولا يملكون موتا ولا حياة ولا نشورا۔ ऐं माण्हुनि उन खां सवाइ ॿिया खोड़ ख़ुदा ठाहे वरिता जेकी कंहिं शइ खे पैदा नथा कनि बल्कि उहे पाण पैदा कयल आहिनि ऐं उहे पाण लाइ कंहिं नुक़सान ऐं नफ़े जा मालिक न आहिनि ऐं न ई उहे कंहिंजी मौत ऐं ज़िंदगी जा ऐं न मरण खां बाद कंहिंखे ॿीहर ज़िंदा करण जो अख़्तियार रखनि था। وقال الذين كفروا إن هذا إلا إفك افتراه وأعانه عليه قوم آخرون فقد جاءوا ظلما وزورا۔ ऐं काफ़िरनि चयो ही क़ुर्आन त फ़क़ति हिकु वॾो कूड़ आहे जेको न पाण ठाहियो आहे ऐं इन ते ॿियनि माण्हुनि बि उन जी मदद कई आहे। पोइ बेशक इहे काफ़िर ज़ुल्म ऐं कूड़ ते अची विया आहिनि। وقالوا أساطير الأولين اكتتبها فهي تملى عليه بكرة وأصيلا। ऐं काफ़िरनि चयो ही क़ुर्आन अॻियनि माण्हुनि जूं कहाणियूं आहिनि जेकी इन नबी कंहिं खां लिखाए वरितियूं आहिनि पोइ इहे ई इन ते सुबुह ऐं शाम पढ़ियूं वेंदियूं आहिनि। قل أنزله الذي يعلم السر في السماوات والأرض إنه كان غفورا رحيما۔ अव्हां फरमायो इन खे त उन ई नाज़िल फरमायो आहे जेको आसमाननि ऐं ज़मीन जी हर ॻाल्हि ॼाणे थो
बेशक उहो बख़्शींदड़ महिरबान आहे। وقالوا ما لهذا الرسول يأكل الطعام ويمشي في الأسواق لولا أنزل إليه ملك فيكون معه نذيرا ऐं काफ़िरनि चयो हिन रसूल खे छा थियो जो ही खाधो बि खाए थो ऐं बाज़ारुनि में बि घुमी फिरे थो ऐं इन जी तरफ़ को फ़रिश्तो न लाथो वियो जेको इन सां गॾु माण्हुनि खे डिॼाइण वारो हुजे। हा, أو يلقى إليه كنز أو تكون له جنة يأكل منها وقال الظالمون إن تتبعون إلا رجلا مسحورا या इन ॾांहुं को ग़ैबी खज़ानो उछराए वञे हा या इन जो को बाग़ हुजे हा जंहिं मां इहो खाए हा। ऐं ज़ालिमनि चयो तव्हां त पैरवी नथा कयो पर हिक अहिड़े मर्द जी जंहिं ते जादू थियल आहे। انظر كيف ضربوا لك الأمثال فضلوا فلا يستطيعون سبيلا ए हबीब ॾिस तुंहिंजे लाइ कहिड़ा मिसाल बयान करे रहिया आहिनि पोइ इहे गुमराह थी विया आहिनि त हाणे इन्हनि खे कंहिं बि राह जी ताक़त न आहे। تبارك الذي إن شاء جعل لك خيرا من ذلك جنات تجري من تحتها الأنهار ويجعل لك قصورا उहो अल्लाह वॾी बरकत वारो आहे जेको जेकॾहिं चाहे त तव्हां जे लाइ हिन खां बहितर बणाए छॾे। उहे बाग़ जिन जे हेठां नहरूं जारी हुजनि ऐं तव्हां जे लाइ बुलंद माड़ियूं बणाए छॾे। بل كذبوا بالساعة وأعتدنا لمن كذب بالساعة سعيرا जॾहिं त इन्हनि क़यामत खे कूड़ो चयो आहे ऐं असां क़यामत खे कूड़ो चवण वारनि जे लाइ भड़कंदड़ बाहि तयार करे रखी आहे। إذا رأتهم من مكان بعيد سمعوا لها تغيظا وزفيرا जॾहिं उहा बाहि इन्हनि खे परे जी जाइ खां ॾिसंदी त काफ़िर इन जो जोश हणण ऐं गजगोड़ ॿुधंदा। وإذا ألقوا منها مكانا ضيقا مقرنين دعوا هنالك ثبورا ऐं जॾहिं इन्हनि खे उन बाहि जी कंहिं सोढ़ी जाइ में ज़ंजीरुनि में जकड़ियल सटियो वेंदो त उते मौत घुरंदा। لا تدعوا اليوم ثبورا واحدا وادعوا ثبورا كثيرا फरमायो वेंदो अॼु हिकिड़ो मौत न घुरो ऐं घणा मौत घुरो। قل أذلك خير أم جنة الخلد التي وعد المتقون كانت لهم جزاء ومصيرا अवां फरमायो शाही जहन्नम जो अज़ाब बहितर आहे या उहो हमेशा रहण वारो बाग़ जंहिंजो रिझण वारनि खे वादो ॾिनो वियो आहे। उहो बाग़ इन्हनि जे लाइ बदिलो आहे ऐं मोटण जी जाइ आहे। لهم فيها ما يشاءون خالدين كان على ربك وعدا مسئولا जन्नतियुनि जे लाइ जन्नत में हर उहा शइ हूंदी जेकी उहे घुरंदा उते हमेशा रहंदा। ही तव्हांजे रब जे ज़िम्मे करम ते घुरियल वादो आहे। ويوم يحشرهم وما يعبدون من دون الله فيقول أأنتم أضللتم عبادي هؤلاء أم هم ضلوا السبيل ऐं जंहिं ॾींहुं हू इन्हनि खे ऐं जिन बुतनि जी अल्लाह खां सवाइ इबादत कनि था उन्हनि खे गॾु कंदो पोइ उन्हनि बुतनि खे फरमाईंदो
छा मुंहिंजे बाननि खे तव्हां गुमराह कयो हो या ही पाण ई वाट खां गुमराह थिया हुआ? قالوا سبحانك ما كان ينبغي لنا أن نتخذ من دونك من أولياء ولكن متعتهم وآباءهم حتى نسوا الذكر وكانوا قوما بورا. उहे अर्ज़ कंदा, ए अल्लाह, तूं पाक आहीं, असांजे लाइ हरगिज़ जाइज़ न हो जो असां तोखां सवाइ कंहिं ॿिए खे मददगार बणायूं, पर तो इन्हनि खे ऐं इन्हनि जे अबदाननि खे फ़ाइदो खणण ॾिनो एतिरे ताईं जो इन्हनि तुंहिंजी यादि खे विसारे छॾियो ऐं इहे ई माण्हू हुआ ई हलाक थियण वारा. فقد كذبوكم بما تقولون فما تستطيعون صرفا ولا نصرا ومن يظلم منكم نذقه عذابا كبيرا. पोइ बेशक उन्हनि कूड़नि माबूदनि तव्हांजी ॻाल्हि खे कूड़ो चयो, सो हाणे तव्हां न अज़ाब फेरण जी ताक़त रखंदो ऐं न पंहिंजी मदद करे सघंदो, ऐं तव्हां मां जेको ज़ालिम आहे असां उनखे वॾो अज़ाब चखाईंदासीं. وما أرسلنا قبلك من المرسلين إلا إنهم ليأكلون الطعام ويمشون في الأسواق وجعلنا بعضكم لبعض فتنة أتصبرون وكان ربك بصيرا. ऐं असां तोखां अॻ में जेतिरा रसूल मोकिलिया सभई बेशक खाधो खाईंदा हुआ ऐं बाज़ारुनि में हलंदा हुआ, ऐं असां तव्हां मां हिकिड़नि खे ॿियनि लाइ आज़माइश बणायो. ऐं ए इंसानो, छा तव्हां सबर कंदो? ऐं ए महबूब, अव्हां जो रब खूब ॾिसंदड़ आहे.